ए टूरा रे, तहूँ ह ना बड़ा हवस तेलबेलहा। जय जोहार संगवारी हो। आज हमन देखे वाले हन हमर छत्तीसगढ़ के छोटे छोटे सुपरस्टार्स। ए मन के टैलेंट अतका भारी है कि देख के मोबाइल घुमा के ताली बजा के मन करथे। गोली चखना म वो, भात नइ खावँव रानी मखना म वो, छोड़ दारू, छोड़ दारू चखना म वो, मोर मयारू, मोर मयारू। रात में पूछ परदेसी मार के, नहीं मारा, नहीं मारा, फीलिंग मार के, ना फीलिंग मार के। अइसन हाई लेवल टैलेंट तो सिर्फ अउ सिर्फ हमर छत्तीसगढ़ में देखे बर मिलथे। जहां महात्मा गांधी ला क्रिकेटर अउ विराट कोहली ला सिंगर बना देथे। ये मन के क्रिएटिविटी के कोनो जवाब नहीं है। देखते हो? आपका फेवरेट प्लेयर कौन सा है? महात्मा गांधी। और आपका फेवरेट सिंगर? विराट कोहली। सर से जो सरकी वो धीरे धीरे। ए नोनी तो पूरा वकील बाई निकलिस। बोलत हे, ईमान में देबे कि हक से देबे, पूरा हिसाब किताब 1 मिनट में निपटात हे। और पैसा कब देबे? 500 पैसा ला। आय? आय? मान मा। नहीं, नहीं। संगवारी हो, ये लइका ह तो टैलेंट के सही मतलब बतावत हे। पूरा दुनिया ला बता दिस कि असली स्माइल अउ एक्टिंग कैसे करथे। भोला भाला था, सीधा सादा था, मैं तो नादान था। अब देखा, ये दोनों भाई मन के पूजा पाठ कराई ला। मोला पता हे, बचपन में तुमन भी जरूर करे होहू असने। संगवारी हो, का आप मन ला पता हे 15 अगस्त काहे बनाथे? नाचे बर इसने बनाथे। ये टूरा तो पुष्पा राज के भी दादा निकलिस। चंदन के लकड़ी ला स्कूल ड्रेस म चोरी करत हे। यहाँ पर पुष्पा राज का भतीजा चंदन का लकड़ी तस्करी करते हुए पकड़ा गया है। अब इसको हम जेल में डालेंगे। ए, निकालो, निकालो, निकालो। संगवारी हो, ये देसी वायरल मटेरियल है। अपन सब्बो संगवारी, रिश्तेदार ला शेयर करो, ताकि ओमन भी जान पावन कि छत्तीसगढ़िया टैलेंट कैसे होथे। पूरा दुनिया एक तरफ, अउ ये करिया दुलोरिन लइका के भारी टेंशन एक तरफ। हाँ भाई, गर्लफ्रेंड छोड़ दिस भाई, घाम म करिया हो गए त भाई, छोड़ दिस भाई, पूरा छोड़ दिस भाई, भारी टेंशन हो गया भाई, नहीं गोठियात भाई, भारी टेंशन हो गया भाई, भारी टेंशन हो गया भाई, भारी टेंशन हो गया भाई, नींद नहीं पड़ा भाई, भारी टेंशन हो गया। संगवारी हो, एहा खाली लइका नो हे, ए तो फुल टू टैलेंटेड अउ कॉन्फिडेंट दामाद हे। स्टेज में ही अपन रिश्ता पक्का कर लिस। वाह रे टूरा। ते कौन से क्लास में पढ़थस? तीसरी। अउ ओतिक बड़े ल सकबे त तेहा? काम वाम करके फेयर एंड लवली लिपस्टिक ले डारबे मोर बा। हाँ। तोर पापा का नाम हरे? नारायण कुर्ते। त वो मोर का लगथे? ससुर। अब देखा संगवारी हो, छोटे टूरा के पढ़ाई लिखाई के तैयारी कैसे चलत हे। गांव के टॉपर हे, टॉपर। खरगोश। अब ए का हरे? हाँ। ये कूड़ा का डब्बा। कूड़ा के डब्बा नो हरे, जग हरे, जग। हाँ, जग। अब ए का हरे? हाँ, बासी धरे डब्बा। हाँ, बासी धरे के डब्बा हे, हाँ। अब ए का हरे? हाँ। यार, नहीं जानों। नहीं जानस? का हरे रे? देख, का हरे, हाँ। कुमड़ा। हे, कुमड़ा नो हरे, तरबूज हे, तरबूज। तरबूज। हाँ, ए का हरे? वहाँ पे पिट्ठू। डब्बा। ए पेट्रोल धरे के डब्बा नो हरे, स्याही धरे के डब्बा हरे। अच्छा बैठ, अउ ए का हरे? हाँ? मुँह हे? हाँ। मुँह हे कथे। अउ ए का हरे? हाँ? हाँ? गुलेल। गुलेल रे? हाँ। गुलेल नो हे, धनुष बाण हे। हाँ। धनुष बाण। हाँ, ए का हरे अउ? नल। नल हे? हाँ। हाँ, नल। ए का हरे? हाँ। बात। अउ ए का हरे? तो नाना। हे, मोर नाना नो हरे, भगत हे, भगत। ये छोटे छोटे नोनी मन के हाव भाव अउ ओखर बात मन सुन के हंसी छूट गे। छोटे लइका के मासूमियत अउ छत्तीसगढ़ी में बोले के ढंग दिल जीत लीस। गाय खाथे रे। दीदी गाय खाथे? गाय खाथे वो गाय हा। दीदी गाय खाथे? गाय खाथे गाय हा। दीदी गाय खाथे? हाँ गाय खाथे, गाय खाथे, गाय खाथे, गाय खाथे। ये वीडियो देख के मोर बचपन का याद आ गे। कोन कोन बचपन म ये खेल खेले हे, कमेंट म बतावा। माचिस के छपा खेलत रहेन, अउ ओखर सुरता अभी तक नी छूटे हे। यही ला तो छपा जीत कहिथेन रे। तुमको कैसे बता दूं कि इधर मैं घूमने आया था। अच्छा। नहीं, मैं गौरवा चराए आया था। जब मैं धान भीतर घुस के देखा, ठीक है। तो इस तरफ बरहा कोड़ा था, इस तरफ कांदा कोड़ा था बरहा ने। संगवारी हो, कालीचरण के ए तगड़ा व्लॉग ला देख के कइसे लगिस, कमेंट करके बतावो। अउ कोन कोन जंगल के बरहा देखे हवाओ? मैडम के फोन मिल गे त ये हाल हे, अगर प्रिंसिपल सर के फोन मिल जाही तब का करही? पूरा स्कूल टूर, माइंड ब्लॉक्ड। संगवारी हो, ये वीडियो पूरा वायरल होना चाहिए ताकि मैडम ह जान पावे कि ये लइकन मन के असली टैलेंट ह व्लॉगिंग में हे। ऑफिस है, हम ऑफिस में वीडियो बना रहे हैं। मैम का फोन पड़ा था, हमके हाथ लगता, मैम बाहर बच्चों को पढ़ा रहे थे। मैम भी देखेंगे इस वीडियो को, बहुत खुश होंगे। ये हमारा, हमने चित्र बनाए हैं। ये कंप्यूटर, यहाँ पर मैम डिजाइन काम करते हैं। मैम के टिफिन पड़े। अंकित, मेरा नाम अंकित है। मेरा नाम चेतन है। अर्जुन। मेरा नाम ईश्वर है। मेरा नाम कुशल है। युवराज। सिद्धार्थ। युवराज। संगवारी हो, डीजे बजत हे त कोन कोन ला ऐसे नाच के भूत चढ़े जाथे? इहाँ देखा, असली मुकाबला शुरू हो गे हे। यही ला कहिथे छोटका बम बड़े धमाका। हे छुटकी बड़की नोनी मन ला देखा संगवारी हो, कइसे अपन मम्मी के पाउडर अउ लिपस्टिक ला लुका के थोपत हे। का चीज धरे, का चीज हे? पाउडर। पाउडर हे? तो पाउडर का का करथे? लगाथे। कइसे लगाथे, ले बता। बताथे। हाँ, ले बता। ले बता, बता, कइसे लगाथे? ले लगा नोनी पाउडर। का लगाए नोनी? पाउडर। ऐसे ही झकास छत्तीसगढ़ी कॉमेडी वीडियो देखे बर अपन चैनल ला सब्सक्राइब जरूर कर लो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ खेलबे गरी? नहीं खेलूं आज के। कान पकड़, कान पकड़। उठक बैठक कर सर। एक, कितना बार करूँ सर? 10 बार। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, नौ, 10। तोर पापा का नाम हे? तोरन। अउ तोर दादा के? हीरा। हीरा? अच्छा, बरदिहा हरो? हाँ। है नी? हाँ, त तोला कोन भेजिस तोला? छैया माँ। हाँ? मोर पापा। तोर पापा ह गरी खेले भेजिस ते? तोरा ना भेजिस ते? हाँ। हैं? अउ तोर शादी में मोर पापा गुदुम बजाय ला रहिन नी। हाँ, हाँ।